केवे संत सगराम, हाथ में हीरा आया। पड़ी नहीं पिछाण मूरख गाल गोपनिये में बाया। बावत बावत बावियो, लारे जी बचियो ये। आया हीरा रा पारकू, जद रूनो माथो टेक। अरे रूनो माथो टेक। एड़ा हीरा मैं घणा जी रे गमाया। संत कहे सगराम जी, नर थारे हाथ में हीरा आया। अरे हरदम हरि है भेळा वो, हरदम हरि है भेळा, हरदम हरि है भेळा साधो, हरदम हरि है, हरदम हरि है भेळा साधो, हरदम हरि है। करो सत्संगत, खोदो घट भीतर। खोजा खबर पड़े ना। करो सत्संग। उनको खबर पड़ी है, उनको खबर पड़ी रे साधो, उनको खबर पड़ी रे साधो, उनको खबर पड़ी। सत्संग हो हरदम हरि है भेळा वो, हरदम हरि है भेळा। करो सत्संगत, खोज खबर पड़ी है। करो सत्संगत, खोज खबर पड़ी रे साधो, खोजा खबर पड़ी। हरदम हरि है भेळा सा, हरदम हरि है भेळा साधो, हरदम हरि है भेळा, हरदम हरि है भेळा साधो, हरदम हरि है भेळा। ओ संसार आंधो को आंधो, सूझे नाई गेला। ओ संसार आंधो को आंधो, सूझे नाई गेला। क्रिया करम मारे बचीना, क्रिया करम मारे बचीना, कबुवन भरम मिटेला रे भाई, हरदम हरि है भेळा। अरे हरदम हरि है भेळा साधो, हरदम हरि है भेळा। साधो, हरदम हरि रे, हरदम हरि रे, हरदम हरि रे, हे रामो, हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे, हे। और केवे, धाम करे और तीरथ नावे, पत्थर ताई पूजे ना। धाम करे भाई, धाम करे और तीरथ नावे, पत्थर जाय पूजे ना। गोता खाय पाछो घर में आवे, गोता खाय फिर घर में आवे, ईश्वर नाय मिलेला ओ, ईश्वर नाय मिलेला। हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे। करो सत्संगत खोजो घट भीतर, खोजो खबर पड़ेला। हरदम हरि हे भेळा ओ, हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे भेळा। हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे, हरदम हरि हे, हरदम हरि हे भेळा। हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे। आयो। और केवे, घट में ईश्वर दूरा खोजते, इसी में जन्म मरेला। घट में ईश्वर, घट में ईश्वर दूरा खोजते, इसी में जन्म मरेला। जो जन हरि को दूर बतावे, जो जन हरि को दूर बतावे, 84 भुगतेला साधो, 84 भुगतेला। हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे भेळा। करो सत्संगत खोजो घट भीतर, खोजो खबर पड़ेला। हरदम हरि हे भेळा ओ, हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे भेळा, हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे, हरदम हरि हे, हरदम हरि हे भेळा ओ। अरे हरदम हरि हे भेळा साधो, हरदम हरि हे। और केवे, सहज भरम मिटेगा तेरा, हो सतगुरु का चेला। भेला साधो, निरख परख चित तेला। हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है भेला। करो सतसंगत खोजो घट भीतर, खोज्यां खबर पड़े ना। हरदम हरि है भेला, हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है भेला, हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है, हरदम हरि है, हरदम हरि है भेला, हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है भेला। और केवे भजन अंत रे मांयने कवि ने बड़ी संतों ने, अतुल राम जी महाराज ने बड़ी अच्छी वर्णन करी है और केवे, गुरु सुखराम हरि रूप सदा जी, आदि अंत मत पहला। गुरु सुखराम हरि, गुरु सुखराम हरि, गुरु सुखराम हरि रूप सदा जी, आदि अंत मत पहला। अचल राम नित दर्शन करता, अचल राम नित दर्शन करता, तुतिया भरम मिटे ना साधो, तुतिया भरम मिटे ना। हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है भेला। हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है भेला, हरदम हरि है भेला साधो, हरदम हरि है, हरदम हरि है, हरदम हरि है भेला। सगळे बड़े बाप जयकार लगे, बोलिए सतगुरुदेव भगवान की, मात पिता गुरुदेव की, सतसंग गंगा की। अचल राम जी महाराज बड़ी अच्छी बात की है सजनों, हरदम हरि है भेळा, करो सतसंग खोजो घट भीतर, खोजे खबर पड़ेला। परमात्मा पहली भी हा और आज भी है और आगे भी रेवेला। और ऐसी कोई जगह नहीं है जठे परमात्मा का निवास नहीं है। सब जगह भगवान विराजे है। सब घट साइयां तो खाली घट ना कोई। भजन रे पहले चरण रे मायने केवे, ये संसार अंधों का अंधा, अरे सूझे नाई गेला। केयो महाराज, आंधो रे यो आंधो? के हाँ, आंधो होवे जिके रे मायने तो चांदणो होवे, बाकी यो आंधा रो ही बाप है। हाँ, ये संसार अंधों का अंधा, सूझे नाई गेला, और क्रिया कर्म में मारे बछड़ा बारा, कबू अन भरम मिटेला। साधो भाई हरदम हरि है भेळा, करो सतसंग खोजो घट भीतर, खोजे ही खबर पड़ेला। भजन दूसरे चरण में आ बात लिखी है कि धाम करे और तीर्थ नावे और पत्थर जाय पूजेला, और गोता खाय पाछो घर में आवे रे बाने ईश्वर नाय मिलेगा। क्योंकि मन चंगा तो कठौती में गंगा। आ तो आपरे बूढ़िया री केवड़ी है, संतों री बात केवड़ी है। तो मन साफ होणो चाहिए। और हरिद्वार जाओ, चाहे ऋषिकेश जाओ, कठी जाओ, बाकी मन साफ होवे तो सब कुछ बढ़िया होवे। मन रे मांय तो ऐबा होवे, भले गंगा जी जाया, चाहे हरिद्वार जाया, चाहे ऋषिकेश जाया, कठे ही। हाँ, मन री कुबद है जिकी। सही है। धाम करे तीरथ नावे पत्थर जाय, पूजेला गोता खाय, पाछो घर में आवे ईश्वर नाय मिलेला। हरदम हरि है भेळा, करो सत्संग खोजे, घट भीतर खोजे खबर पड़ेला। घट में ईश्वर दूर खोजते, इसी में जन्मे और मरेला। जो जन हरि को दूर बतावे, बे 84 भुगतेला। सहजे भरम मिटेगा तेरा, अरे हो सतगुरु का चेला। रोम रोम परमेश्वर दर्शे, पछे निरख परख चित देला। साधो भाई हरदम हरि है भेळा। भजन अंत रे मायने संतों ने बड़ी अच्छी बात लिखी है, गुरु सुखराम हरि रूप सदाई, और आदि अंत मध पहला, अचल राम नित दर्शन करता तो द्वितीया भरम मिटेला। जब तक दो भाव मिटेला तद जा पण और कोई बात बणेला। दो चीज है नी जिकी माड़ी है, एक म्यान होवे, दो तलवार होवे, खटे कोनी। एक खूंटो होवे, हाथी दो बांध दे, एक अठीनूं तणीजे, एक अठीनूं ही। खूंटे रो पाप कठी हरे। जद के एक म्यान दो तलवार और एक गांव और दो प्रधान, गांव एक होवे और प्रधान दो हो जावे, वो गांव कदी तरक्की को करे। एक तो कहे काम होणो चाहिए, एक कहे नहीं होणो चाहिए। एक गांव और दो प्रधान, एक रोगी दो वैद, रोगी एक होवे, वैद दो बुला ले, एक मारण आलो और एक जीवावण आलो। तो मारण आलो के आपां रो इलाज कम नहीं रहणो चाहिए, जीवावण आलो के आपां रो इलाज कम नहीं रहणो चाहिए। एक रोगी वे दो वैद आ जावे तो माड़ी बात हुवे। तो दो चीज है जिको हटाणी है, द्वितीय भाव है, कहणे रो मतलब वो हटाणो है और भगवान रे भजन में एक मत कर लगाणो है। बोलिए सत्संग गंगा की, मात पिता गुरुदेव की।